मरोदा सेक्टर भिलाई म तीज उत्सव के होइस आयोजन, पूर्व मंत्री रमशीला साहू होइस शामिल। भिलाई के मरोदा इलाका के वार्ड पार्षद ममता नवीन सिन्हा के संयोजन म आज तीज महोत्सव मनाए गिस, जेमा उद्घाटन करे बर पूर्व कैबिनेट मंत्री रमशीला साहू मौजूद रहिन हे। उहें, समापन समारोह में जिला पंचायत के सदस्य माया बेलचंदन मौजूद रहिन। ए बेरा म दुनों अतिथि मन किहिन कि तीज महोत्सव छत्तीसगढ़ के महिला मन के एक पारंपरिक उत्सव हे, तिहार हे, जेकर बहाना महिला मन अपन भक्ति श्रद्धा ला प्रकट करथे। महिला मन के कहना रहिसे कि अइसन आयोजन के बहाना ओमन ला एक संगरा मिले जुले के भी एक मौका मिल जाथे, अपन गोठ बात करे बर, अपन सुख दुख के हाल चाल ला बांटे बर घलो एक मौका मिल जाथे। ए कार्यक्रम म मरोदा के अलावा तीर तखार के गंवई गांव अउ बस्ती के महिला मन घलो पूरा उत्साह के साथ म शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।